अगर आप भी चाहते हैं कि खरवार फिल्म्स भोजपुरी का वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो लाल बटन को दबाकर सब्सक्राइब करें और बेल आइकन को दबाना ना भूलें। बोले बोले दुर्गा मैया की डीजे कादर हर सीधी डीजे कादर हर सीधी डीजे कादर हर सीधी पंडा बाबा माई से दर्शन करा दी बाबा। पंडा बाबा माई से दर्शन करा दी बाबा। ढेर दूर से आइल बानी ए बाबा हो, एही से कहतानी ए बाबा हो। ढेर दूर से आइल बानी एही से कहतानी, पाते न ज्ञान बतला दी बाबा। पंडा बाबा माई से दर्शन करा दिए बाबा। पंडा बाबा माई से दर्शन करा दिए बाबा। डीजे कादिर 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 हर सीधी हर सीधी हर सीधी ललचा रिकॉर्डिंग स्टूडियो गोपालगंज। परसाल आईनी ना भइल दर्शन हो, छछनी के रह गइल हमार मन हो। परसाल आईनी ना भइल दर्शन हो, छछनी के रह गइल हमार मन। भेदवा दीही बतलाई ए बाबा हो, कैसन बाड़ी मोर माई ए बाबा हो। भेदवा दीही बतलाई कैसन बाड़ी मोर माई। बाज कैसे घंटा सिखा दी बाबा। पंडा बाबा माई से दर्शन करा दी बाबा। पंडा बाबा माई से दर्शन करा दिए बाबा। डीजे कादिर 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 हर सीधी हर सीधी हर सीधी हर सीधी हो बड़ा खुश होके जब होई दर्शन हो, दुनू हाथ मैया के छुअब चरण हो। बड़ा खुश होके जब होई दर्शन हो, दुनू हाथ मैया के छुअब चरण। माई हई बड़ी दानी ए बाबा हो, लोगवा से सुनले बानी ए बाबा हो। माई हई बड़ी दानी लोगवा से सुनले बानी। आसरा बाई है पूरा दी बाबा। पंडा बाबा माई से दर्शन करा दी बाबा। पंडा बाबा माई से दर्शन करा दिए बाबा। डीजे कादिर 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 हर सीधी हर सीधी हर सीधी ललचा रिकॉर्डिंग स्टूडियो गोपालगंज। ओ रामजित बबुआ के हे बच्चा हो, माई विकसवा पोरा खसनी गाह हो। रामजित बबुआ के हे बच्चा हो, माई विकसवा पोरा खसनी गाह। संगे रोशन रहता रे ए बाबा हो, रउआ
रउआ से कहता रे ए बाबा हो संगे रोशन रहता रे रउआ से कहता रे माथावा पर चंदन लगा दी बाबा पंडा बाबा हाँ पंडा बाबा माई से दर्शन करा दी बाबा।